నార్మేట్నూర్ వాతెరు మావురు పెద్దల్కు, ఇదు పాంప్లెట్ రిలీజ్ వాతెరు మావురు పెద్దల్కు, తానే బాయిక్ దాదలేరు సందిర్కును జై సేవ. జంగు రాयतारदा नेकी नेम समदिरे कियाना। मावा इतिहास, मावा सरी ताकना। मावा सरी पीतेकने माकुनु मोक्ष मामता। तोले तोले मारटु इनके पूस महीनातन इलेज तोस्तेके सड़ा सारुन कींतटु, रोन ऊसंतटु, सुदुड़ इरंतटु रोन। बयटे सोंजी वातेके एर तुंगवल इतल कार्यक्रम मोदड़वे वाता। मरटु तोलेतल मा इदु आचार विचार इनवल ताकसेक मंता। तो तानु इनके मरटु बानितेके इदु दीक्षा वाटसिकुनु मुन्ने वोसेर मंता। समदिरकुन करे मायना इदु। इदु बतल इनवल पूस मानेते बतल, बावे मानेते बतल। तेनु मुन्ने वोयनतेके मरटु खच्चितंगा इदु दीक्षा पियना। दाने इनके वेत्तम दादलीरु मावा भाषा बुले मासेर मंतटु, आचार बुले मासेक मंतटु, मरटु तेलुगु आई, मराठी आई, हिंदी आई, मरटु वाची कीसे मंतटु, सूड़सेक मंतटु, बत्ती मा भाषातुन मरटु सुधरी कीसे मंतटु। मावा विचारतुन मरटु सुधरी कीसे मंतटु। तेला मावा नारे उंदी राज्यम इंजेक मंतटु बत्ती, मावा उंदी राज्यम बचोर मंता इंजेर मरटु सोंची कीसे मंतटु। बचोर मंता मावा राज, मावुर माकुन मीरी कीसे मंतटु। इनवल गिरा मरटु सोंची कियाना, नेंड बतल इत्तेके, इनके मा नाटे एजेंसी मंता, मरटु किसी मंतटु। एजेंसी सोड़ितेके, संदिरे वांतेरिगे। संदिरे वांतेरु, मा सोड़ी अंता। अदेन साटी, दादलीर संदिरु, मा आचार, विचार, मुन्ने वोसेने मावा, संदिर एकी मंदना इंजेके नना कोरेंजन कीसे मंतोन। इदु अवकाशम सीता दादलीरकुन धन्यवाद।